माई के मेरा फोन कहा दया। हेलो हेलो। हाँ गोड़ लागतनी भौजी। अरे खुश रह तू हऊ। हाँ का करे तड़ू? कुछ ना हो बस बॉबी के खिलावा तनी का करी। हाँ कहला नी के आवतनी आज हम आवतड़ू। हाँ हाँ सुना ना लगले आज हम लगले काहे के रोडा पे उतर गुल बने तनी कुछ बना दियो भाभी खाए ओके बड़ी भूख लागल बा जोर से। ठीक बा रखा तनी। हम कहीं के हमार माई फोन कइले बे ई त एगो विपत फोन आ गइल दादा। अब हमार कपारे के एकदम बोझे न एकदम बरियारे हो गइल त हमर लइका ऐसे ही खिलावे करे के बउए आ वही में उ आ जाइ हन तो हई फरमाइश पर फरमाइश उनकर तो फरमाइश कभी जाला ना। एगो आवत तड़े अब का करी जैसे कुछ बना दे मार भात कह देम कि ये रहलै न त का बनाई। अरे भैया हइए नहीं खी ये लगता कि यहाँ से मंगा दी छेना के सब्जी बना दी करा के। हमार पकौड़ी खोइहन पकौड़ी कहाँ से लिया दी अपना के ढुकते नहीं खे उनकर के पकौड़ी आदमी छान के दिहन। आ वो तड़ी कह देम कि मार भात बनल बनाई करे के गरम कर दे हम खा लीहन। बाप रे बाप भौजाई भी फोन कर तो कैसे नहीं ना कहले कि ज्यादा बुच्ची जी रवा रोड पर उतर जाइम रह भैया जी के विदा कर देन भैया के स्कूटर पे लेके आ जा सब बदगुल बाटे नहीं टा पराला कोई चिमनी गलल ह सब रोड मय खराब हो गल कि ना। हाय एगो हम रहनी तो कोनो के मजाल ना रहे कि हमारे रोड पे कोनो तनी मनी नु माटी रख दी। हाँ तो रखवैया से ना काहे के एकनी के नु बाबू के नु हचमिनिया तो ना रखवैया कैसन घर हो सब हमरा के देखे ली सन जाना तो सन के फुआ आ गई करे बच्ची आठी बस नो रानी बोले ली सन ना बुझाला के मुंह में माटी ले रही सन हमरा से बोला सन चाहे ना तो बोला सन भले जे महीना में 5 बार आ जतन तो से काका हमर कम हो जाता का फैसिलिटी बजे बाप के लिए वही 5 किलो आटा पैसा नहीं तो से का कोई दिन के करे बना ला रोटी बना ले बुना का बे माई रे लाई कहां बिया रानी करे लिसना फोन का बड़ हो भजी का हो आव आई ये माई कोनो चीज के साधन नहीं खेरत कोनो चीज के ना तन मुझे बुझाए के चाहे कि हमर ननद आई तने बड़े कुछ खाए के ले जाई तब हमरा के काहे खाते खा के ले जैसा मुहे माटी तो ले रहली सन काहे के ननद हनी नो काने बाड़ू हो रानी ना सुनी जल्दी काहे पैसा एक परिनो करा वो से ना सुनी जल्दी करे वो चेंठी बस नो माई तो ये ठीक तरह खेल रखती है नो मोटा गइल बाऊ से बड़ी आजकल का हो गोड़ लगतनी आगलू का खुश रह बड़ा तिहरी बड़ा सुंदर लगत और पानी उनी पीले मंगा दी अन्ना छोड़ी जाए दी पानी का पियाम सुंदर लागे नी जाना तो काहे सुंदर लागे नी आजकल रोबा के बानी नंदोई जी खाली हमारे पे ध्यान दे तनी खाली जब देखत तब न मोटाइल रहतड़ू देखत नहीं खी जब देखत तब हमरा के नु खाली नु संतरा के जूस अनार के जूस अरे अब मोर देला परेशान कर देले ई सब खियावत यही से न मोटाइल बड़ू लौकते भाई का रे बेटा का हाल रे बेटा ई तो फुआइलो देख फुआइलो कहिया ई जन्म करम लेला हमरा खुद नहीं के पता कहिया ई पैदा भइल हटे कहिया का हटे जी भाभी हां कहिया लेला हवा नहीं हरवे का हवा आय तहार जी नहीं हरवे का हवा कुछ बोलत हो आगे तो खेतवे ना ए भाभी जान तड़ू हम सोचत रहनी नु अब हम का बोली तारा कि इतना हम अमीर हो गइल बानी इतना अमीर हो खला त हमके हिंदी में बात करनी हां का करत हवा बोली का छो ये त उनके बात करनी हां अरे वो जी मगर भाषा सिखा दिल बानी हमरा के नु देखी हमनी के त बोला ही ना आवेला काहा करबो सीख जाएगा तू सीख जाएगा नीक तू मेरे साथ रहो ना तू सीख जाएगा जैसे जैसे हम बोलता है उसे से बोलना
बोला ए बड़ी झाड़ी के बोले सब काहे ना बोले आता है रे, बोले आता है, सीख जाएगा, बोल देनु सीख जाएगा। हाँ, खाना खा लिया? काचू कहलू ना समझ मैंने बोला मैं खाना खा लेनी। हाँ खाना ना खा के बबुआ को तेल लगा उतरने के तन लगा दी तेल, सुबह से तेल ना लगा रहुए। सुनो ना एक बात बोले, हम खुद खाना बना दो, हम जा रहे थोड़ा सबकी सहेली से मिलकर आता है, ठीक है? खाना बन गइल बा, ठीक ना? क्या क्या बनाई है? का बनाई छुटको जानतड़ू? हाँ जानते भाई रो हमारा खातिर नु बर्गर पिज्जा बनेले, हम जानते हैं, हमें पता बाटे। देखी बबी बनेले बनी मार भात न बना का काला इथी रहुए का काला बैगन ओकर दुगो ओकर चोखा बना दहुए। सुन हम जैसे जैसे बोलता है ना वैसे वैसे तू बोला, ठीक है? तू सीख जाएगा। खाना खा लिया? हाँ हो खाना नहीं ऐसा नहीं बोलो, ऐसा बोलो खाना खा लिया? खा ना बोले ये छोड़। हाँ तो देसी मुर्गी बिलायती बोल, थोड़े ना बोली। अब हमारे लेके कोई बाटे इंग्लिश झारे वाला कोई नहीं के। देखी बबी जी रहुआ बाहर में रह तनी घर में रह तनी तरह सीख तनी होय त हम लइको लइके खाली चिल्ला। बबुआ कहाँ बा छोटा का? और का घर में चिल्ला तो के खाना दिले बन रुआ तक खातिर। ठीक है हम जाते हैं, हम बोल के आते हैं, वो लोग से हम भेंट करके आ जाएंगे लगल।